पूजन विधि केर बारे सी पवित्र त्रित्व केर परब जून महीना केर 15 तारीख 2025। सुसमाचार पाठ संत जोहन के लिखल अध्याय 16 वचन संख्या 12 से 15। एखन सुसमाचार पाठ के सुनाब। यीशु अपन चेला मन के कहलाए, मौके तोहरे मन के और ढेर बात मन के कहे कहे, मगर एखन तोहरे उ सब के सहिक नहीं पराल। जे खान वो सच्चाई के आत्मा आवी से खान वो तोहरे के पूरा सच्चाई तक ले जाई, कारण कि वो अपन बड़ से नहीं कही, मगर वो जे कोनो सुनी से के कही और तोहरे के अवैया बात मन के बारे प्रकट करी। वो मौके सोहन करी, कारण कि उके मोर ओर से जे मील है से के वो तोहरे के प्रकट करी। जे कोनो आबा के रह के से मोर है के से ले मोय कहलो कि उके मोर ओर से मील है से के वो तोहरे के प्रकट करी। प्रभु का सुसमाचार। हे क्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि पवित्र त्रित्व यानी पिता पुत्र और पवित्र आत्मा के बीच जे अटूट एकता, नजदीक संबंध, संपर्क और बढ़िया समझौता है, ओकर एक झलक हमार क्रिस्तीय परिवार में हो दिसे चाहिए। छोटका रूप में कहबो होले मुख्य विषय है कि हमार परिवार और समुदाय में पवित्र त्रित्व के झलक। क्रिस्त में प्यारे भाई और बहन मान, क्रिस्तीय विश्वास अनुसार हमार प्रभु परमेश्वर एक है काए होले हो वो एकले न खाए, वो बीते हो तीन जन के एक परिवार चाहे समुदाय है, यानी पिता पुत्र और पवित्र आत्मा के स्वर्गीय परिवार। ये तीनों जन के बीच इतना गाढ़ प्रेम, समझौता, संबंध और संपर्क है कि ये मन तीन जन होते हुए भी एक के ईश्वर है काए। यह धार्मिक भेद के पवित्र त्रित्व कहल जाए। परमेश्वर के भीतरीय जीवन चाहे ये स्वर्गीय परिवार के भेद के मनवा मन एक के बेर जानिक नहीं पर लाए। परमेश्वर मनवा मन के धीरे धीरे अपन बारे में चाहे अपन भीतरीय रहस्य के पूरा जानकारी दिलाएं। हमरे पवित्र बाइबल के पुराना नियम से नहीं मगर नया नियम पुस्तक के अनेक लेख द्वारा जाने पराथी की परमेश्वर हो एक रकम के समुदाय है के। आज के सुसमाचार पाठ में यीशु चेला मन के कहन की ईश्वर के रहस्य के बारे वो मन के औरे ढेर कोनो कहे कहे। अध्याय 16 वचन संख्या 12। जेकन सच्चाई के आत्मा आवी से कन वो तोहरे के यानी एखन हमरे के पूरा सच्चाई तक ले चली। वचन संख्या 13 अनुसार चाहे ईश्वर के सच्चाई के प्रकट करी। ईश्वर के सच्चाई काहे के? यीशु ईश्वर के प्रेम के बारे में सच सच बात के अपन काम और वचन से दिखाई दिलाएं, प्रकाशित कर लाएं, प्रकट कर लाएं। एकर माने यीशु के काम और वचन से हमरे जाने परिल की असल में ईश्वर के है काएं। पापी मनवा मन ऊपरे उकर प्यार और दया कितना बेसीमा है। यह के संत जोहन ईश्वर के सच्चाई कहन जेके मनवा मन के प्रकट करे लगिन यीशु आई रहा है। एखन यीशु के जगह में पवित्र आत्मा हमरे के सच्चाई के बात यानी उकर वचन यीशु के वचन के सही अर्थ प्रकट करते रहें। यीशु के अनुसार जे कोनो आबा के है के से शुभ उकर है के और जे कोनो आबा ईश्वर से उके मील है से के पवित्र आत्मा प्रकट करेल। अध्याय 16 वचन संख्या 15 के अनुसार इस स्थान में प्रकट करे के माने है के ईश्वर के वचन मन के हमरे मन के ठीक से समझाए, चाहे एखन के जुग लगिन उकर अर्थ के लागू करे। ई चीज बुझाए। इकर मतलब जे कोनो यीशु आबा ईश्वर के बारे और अपन बारे सुसमाचार में सिखा है ओकर अर्थ के ठीक से बुझे के लगिन और एखन के परिस्थिति अनुसार ओके लागू करे के लगिन पवित्र आत्मा हमरे के इंजोत बुद्धि और शक्ति देवेन। दूसरा गोइठ में एखन के जोग लगिन यीशु के शिक्षा के कैसन लागू करे से के पवित्र आत्मा बतायल। इकर अलावा हमार रोज दिन के जीवन में परमेश्वर के प्यार के चिन्ह लगिन पवित्र आत्मा विशेष सहायता करेल। हमार जीवन में हो परिवार और मित्र मन के प्यार धीरे धीरे प्रकट होए। अगर हमरे एक दूसरा के सचमुच प्यार करेल तो रोज दिन अलग अलग चिन्ह और काम के जरिए उके प्रकट करेल और इकर से एक दूसरा के प्रेम के बग्र से बग्र जाने पर परिवार पवित्र त्रित्व में यानी पिता पुत्र और पवित्र आत्मा के बीच जो नज़दीक संबंध और समझौता है वही हमारे परिवार और समाज के एकता समझौता और नज़दीक रिश्ता के आधार है के सेकर से हमारे परिवार में पवित्र त्रित्व के गुण मान जैसन की गहरा आदान प्रदान अच्छा समझौता के गुड़ियाइक से हमरे मेल प्रेम और एकता के अनुभव करे पारिल मेल प्रेम और एकता के परिवार और समुदाय के गठन करे पारिल। हमरे विश्वास करिल कि पवित्र त्रित्व एक स्वर्गीय परिवार है के यानी पिता पुत्र और पवित्र आत्मा के आध्यात्मिक परिवार। ये तीनों जन के बीच एक दूसरा से और हमर से लुकाए के कोनो बात नाखे। तीनों जन अपन जे है के अपन टिन जे आहे से सोप के एक दूसरा संगे लेवा देवा आदान प्रदान करें। आज के पाठ में यीशु कहन की जे कोनो उकर आब्बा के रहे के वो उकर और पवित्र आत्मा के रहो है के, कारण कि पवित्र आत्मा जे कोनो यीशु के आब्बा के ओर से मिल है से सोप के प्रकट करें, से सोप के प्रकट करें। अध्याय 16 वचन संख्या 15 के अनुसार हमारे परिवार और समुदाय में हों ये स्वर्गीय परिवार के गुण मन के लाने का है। हमारे बीच अच्छा बुझा बुझी समझौता खुलम खुला एक दूसरा के अपन दिल के बात प्रकट करे बढ़िया समझौता और संबंध संपर्क आहे की का हमरे खाली ऊपरे ऊपरे गुठियाइल और खाली दुनिया के हाल खबर एकला एक दूसरा के बताइल, चाहे हाल चाल के गोइठ बात एकला करिल की, चाहे हमरे मान अपन परिवार में कहियो अपन बारे चाहे अपन पसंद और नापसंद दरकारी संदेह आसरा और भावना के बारे साल शुद्धि से बैठ के एक दूसरा के बताइल की का हमरे अपन परिवार में कहियो अपन बारे गुठियाइल की अपन पसंद और नापसंद अपन दरकारी अपन विचार अपन आसरा अपन भावना साल शुद्धि से बैठ के एक दूसरा के कुछ कुछ बताइल की जे कोनो बताए पारिल नहीं करिल हले मेल प्रेम और एकता कैसन बढ़ी होए पारिल। इकर अभाव से हैं छुआ मन से ले के बड़ मन तक अनेक जन सभा में बैठकी में और क्लास में चुपचाप रहें अपन विचार के प्रकट करे मूर्खे लजायन डरायन और हिचकिचायन और जे बात के जानेन वो बात के काहे के नहीं पारेन और डरायन। परिवार में भला बुरा बेस अनेस के बारे आदान प्रदान करे के अभ्यास नहीं रहे के चलते जवान बेटा बेटी मन के दिल के बात आयो बमन जाने के नहीं पारे। इकर अभाव से एक दूसरा एक बेर जवान मान यूथ मान कहें कि हमार आयो बमन हमरे के विश्वास नहीं करें, जवान बेटा बेटी मन आसरा करें कि उमन के आयो मन उमन के अविश्वास और संदेह नहीं करता है। मगर असल बात ये है कि अगर यूथ मन आयो अब मन संगे कहियो खुलम खुला गोइठ बात नहीं कर पाए, आयो अब मन उमन के कैसन विश्वास कर पाए, कारण कि आयो अब मन नहीं जाने पर कि उमन कहाँ जाता है और कौन बेरा घुराता है। सवाल ये है कि उमन आयो अब मन संगे दिल खोल के गोठियाएक और अपन ऊपरे उमन के विश्वास के बढ़ाए चेष्टा करें कि उल्टा आयो अब मन हो एक एक बेर कहें कि हमार जवान बेटा बेटी मान हमर गोइठ के विश्वास नहीं करें। अगर आयो अब मन अपन बेटा बेटी मन के अपन जवान समय के कुछ कुछ अनुभव के बताताई होले जवान बेटा बेटी मन संगे उमन के विश्वास बढ़ता नहीं होले कैसन बढ़ी। सेकर से आयो अब मन हो सोचता कि हमार ऊपरे अपन जवान बेटा बेटी मन के विश्वास कैसन बढ़ाती, विश्वास बढ़ाए कर वातावरण कैसन सिरजाती परिवार में। ऐसा नहीं कर ले जवान बेटा बेटी मन अपन आयो अब मन के खाली एक एक अधिकारी के नजर में देखवाएं। कभी कभी आयो अब मन के एक मित्र लेके हो देखे चाहिए, नहीं वाले दिल के बात कैसन बतावाएं। जब जवान बेटा बेटी मन आयो अब मन के अपन दिल के बात बताए नहीं पा रहे, तब वो मन के छोड़ के आयो अब मन के छोड़ के बाहरे बटे संग मन के एकला सब कोनो बताबाएं। वो मन के जीवन के विशेष विशेष फैसला मन के हों। अगर हमारे परिवार के एकता बढ़ाए लगे नियमित रूप से एक दूसरा के विचार और भावना बिना दोष लगाई के चाहे बिना झगड़ा कर के तनिक तनिक आदान प्रदान करती होले परिवार होले पवित्र त्रित्व के स्वर्गीय परिवार के कुछ झलक हमार परिवार में दिसता कि नहीं। अगर हमार परिवार में पवित्र त्रित्व के तन को छाप पड़ेगा है होले खाली ऊपरे ऊपरे गोठियाक खाली हाल चाल चुगली चपाटी केर गोइट बकवासी केर गोइट घपसा और इकार उकार गोइट इसिंगा केर गोइट ये एकला गोठियाए केर अभ्यास के छोड़ के दिल भीतरे केर बात बताए केर अभ्यास धरे चाहिए। चाहे अगर हमरे खाली हाल चाल काम धंधा घरक आदमी मन और पड़ोसी मन के बारे एकला गोठियाब मगर अपन अपन बारे कहियो नहीं गोठियाब होले परिवार में समझौता और मेल प्रेम कैसन बढ़ी। चाहे गर्मा गर्मी झगड़ा करे खन एकला अपन दिल में जे आए से के खिस से निकला होले शांति समाधान कैसन होगी। का हमरे परिवार में अपन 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 बारे में गोठियाए लगे एक एक बेर घराना बिनती के पाचे घराना मिलन हो करे के अभ्यास है कि हफ्ता में एक दिन 10-15 मिनट के भीतरे घर के शोभमान एक दूसरा के बताताई आदान प्रदान करताई मो ये हफ्ता में कौन कौन बेस काम कर लो और कौन कौन काम के बेस नहीं कर लो, कौन कौन बात से मैं खुश हूँ और कौन कौन बात से मैं उतना खुश ना हूँ तनी दुखी हूँ। पवित्र आत्मा के और गोटे काम है के अपन बट से कोनो नहीं खाए मगर जी कोनो यीशु से वो सुनेन से के एकला बताए और अवैया बात मन के बारे में बताए। वचन संख्या 13 अध्याय 16 के अनुसार इकर माने पवित्र आत्मा ईश्वर के इकर माने पवित्र आत्मा ईश्वर के बारे कोनो नया बात चाहे यीशु के शिक्षा में कोनो नया विषय जोड़े चाहे वो के बदली करे नहीं पारे। वो हमरे के यीशु के वचन के नया नया अर्थ जाने और यखन के परिस्थिति लगिन वो के लागू करे के इंजोत देवेन। आई जो पवित्र आत्मा के इंजोत और मदद से हमार रोज दिन के जीवन में ईश्वर के प्रेम के चिन्ह और हमार सुख और दुख के घटना में ईश्वर के उपस्थिति के चिन्ह लगिन पवित्र आत्मा के विशेष सहायता से हमार विश्वास रोज नया नया रूप धरेल, रूप धारण करेल। का हमरे हमार विश्वास के अटकाई के स्थगित कर के रखिल कि उके बढ़ाइल? हमार परिवार में एकता और समझौता बढ़ाए लगिन और स्वर्गीय परिवार के तन को झलक अनुभव करे लगिन हमरे हमरे का कराती, का करती? हमार परिवार में खाली हालचाल, काम दाम और दूसरा मन के बारे गोठियाल की कभी कभी आत्मिक गुण, भला बुरा, बेस अनेस के बारे हो एक दूसरा के विचार आदान प्रदान करिल। हमार दिल के बात के बिना चबा चबी और बात कटा कटी करके यानी बिना झगड़ा से आदान प्रदान करिल की अगर हमरे परिवार में अपन दिल के बात मन के नी खोल के शांति भाव से एक दूसरा के प्रकट नी करिल और एक दूसरा के आदर से सुने के नहीं खोजिल, एक दूसरा के बात के आदर से सुने के नहीं खोजिल, मगर खाली झगड़ा बेरा एक दूसरा के गलती मान के निकलाइल, तो हमार तीन पवित्र त्रित्व नामक स्वर्गीय परिवार के कुछो हाव भाव नखे कही के जनायल। का परिवार में हमार गोइठ हाँ में हाँ और नहीं में नहीं होयल कि बेईमानी और ठका ठकी के गोइठ। जब हमार ठिन खुलापन नखे मौके क्यों नहीं बुझेन कही के घरक आदमी मन ऊपरे दोष लगाए ठीक है के कि हमरे विनती करब की पिता और पुत्र और पवित्र आत्मा के बीच जे अटूट एकता, नजदीक संबंध, संपर्क और बढ़िया समझौता है, ओकर झलक हमार क्रिस्तीय परिवार में ये गुणमान के अनुसरण करे द्वारा उतेर आवक। विनती। हे पवित्र त्रित्व, पिता, पुत्र और पवित्र आत्मा, रौरे हमरे के हमार परिवार और समुदाय में एकता, समझौता, आदान प्रदान और सुसंपर्क के एक नमूना देवा थी। कृपा देव कि हमार परिवार में गहरा संपर्क, समझौता और आदान प्रदान द्वारा रौरे के रसीम प्रेम के निशानी के पवित्र आत्मा के मार्गदर्शन से जल्दी और बेर बेर चिन्ह परब। आमीन।